नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज की वीडियो हम बात करबो रक्षणम मूवी के बजट के बारे में कि फिल्म के बजट कतका हवय, कतका पैसा में ये बन के मूवी तैयार हो चुके हवय। साथ ही साथ आप मन ल बताबो मूवी के कलेक्शन के बारे में भी डिटेल। त वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय, चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। त चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ल स्टार्ट करथन। जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो, ये मूवी ह एक हिंदी मूवी है, ना कि छत्तीसगढ़ी मूवी। आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी जी एमा मेन कलाकार में हवय, जेला कि संगवारी हो छत्तीसगढ़ का ऑडियंस मन छत्तीसगढ़ी फिल्म ही पसंद करथे। लेकिन पहला फिल्म है संगवारी हो रक्षणम मूवी मन कुरैशी जी की हिंदी फिल्म है, यही वजह से हवय शायद कि एला हिंदी फिल्म ला ओतका ज्यादा छत्तीसगढ़ के ऑडियंस मन प्यार नहीं देते, काबर कि संगवारी हो फिल्म ला सिर्फ छत्तीसगढ़ में भी रिलीज किए गए हवय और हिंदी लैंग्वेज होए के बावजूद ये मूवी संगवारी हो अच्छा खासा कलेक्शन नहीं कर पात हवय हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। काबर कि संगवारी हो अगर ये मूवी अगर छत्तीसगढ़ी लैंग्वेज में रहती त अच्छा खासा कमाई कर सकत रहिसे मोर हिसाब से। काबर कि संगवारी हो आप मन खुद देखे हो रक्षणम मूवी के पहली ओतका ज्यादा हाइप रहिस हवय, लेकिन ये मूवी रिलीज होइस त एकर हाइप बहुत कम हो चुके हवय। लेकिन फिर भी संगवारी हो मैं ये मूवी ला देख के आ चुके हवं, बहुत ही जबरदस्त मूवी हवय। बस लैंग्वेज हिंदी में हवय, लेकिन मूवी में कोई कमी नहीं है। मूवी में सब कलाकार के एक्टिंग और कहानी और एक्शन सब चीज एकदम दमदार हवय। बात करथन संगवारी हो फिल्म के बजट के बारे में कि फिल्म के बजट कतका हवय, लेकिन ओकर से पहली संगवारी हो आप मन मोला ये बतावा कमेंट करके कि आप मन ये मूवी ला देखे गे हवा त नी तेला, अउ अगर आप मन देखे गे हवा त आप मन ला कैसे लगिस हवय ये मूवी ह, काकर एक्टिंग सबसे बेहतरीन लगिस हवय। काबर कि संगवारी हो फिल्म म मन कुरैशी के अपोजिट म विलन दिखत हवय बाहुबली म के प्रभास कालिकेय, जो कि संगवारी हो दोनों झी के फाइट सीन ला देखे म बहुत ही मजा आ जाथे। मतलब पूरा हिसाब से कहिबे त संगवारी हो पैसा वसूल हवय मूवी ह। त आप मन मूवी ला जाके जरूर देखा अगर नहीं देखे हो त, काबर कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ल धीरे धीरे आगे बढ़ाए के कोशिश करत हवय हमन के छत्तीसगढ़ के कलाकार मन, तो मन ला बिल्कुल सपोर्ट करा संगवारी हो। आने वाला दिन म पैन इंडिया भी रिलीज हो सकत हवय हमन के छत्तीसगढ़ी फिल्म ह डबेड करके। त संगवारी हो फिल्म के बजट के बारे में बता देना चाहत हवं संगवारी हो, तो फिल्म के बजट संगवारी हो 2 करोड़ 70 लाख रुपया हवय संगवारी हो। आप मन ल यकीन नहीं होही काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म म सबसे बड़े बजट के यह मूवी, काबर कि संगवारी हो फिल्म के शूटिंग ला ज्यादातर तमिलनाडु, बेंगलोर म करे गे हवय अउ हैदराबाद म करे गे हवय अउ पूरा सेटअप लगाए करे हवय संगवारी हो, जेमा कि ये मूवी के बजट म अच्छा खासा ग्रोथ देखे बर मिल चुके हवय। त संगवारी हो फिल्म के बजट के हिसाब से मूवी कमाई करे हवय धन नी, तेकर बारे में वीडियो पहले भी बना चुके हवं। एकर फर्स्ट डे कलेक्शन के बारे में, एकर संगवारी हो 7 दिन के कलेक्शन के बारे में वीडियो मोर चैनल में बहुत जल्द आने वाला हवय। मतलब ये मूवी ला तो आज 7 दिन हो चुके हवय, त कल या परसों संगवारी हो मूवी के 7 दिन के कमाई के बारे में मैं वीडियो जरूर लाहूं मोर चैनल में, तो चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहा। साथ ही साथ संगवारी हो आप मन ये मूवी ला देखे जवइया हवा धन नी तेला हमर कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। और आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओहू ल कमेंट करके बतावा संगवारी हो, ओकर बारे में हम वीडियो जरूर बनाबो। तो असने असने वीडियो देखे बर संगवारी हो हमन के चैनल बिल्कुल सब्सक्राइब करके रख ले रहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।